यादव स्टूडियो हरवालपुर। चल चल गोरी राजनगर घूमेबो, राज पैलेस के तोरा सैर करबेबो। चल चल गोरी राजनगर घूमेबो, राज पैलेस के तोरा सैर करबेबो। चाय पंडा पर चाय पिएबो, चाय पंडा पर चाय पिएबो। मोमो आ चटनी हम तोरा खुएबो। चल चल गोरी राजनगर घूमेबो, राज पैलेस के तोरा सैर करबेबो। राजनगर घूमेबो, राज पैलेस के तोरा सैर करबेबो। हाथ धोक हाथ चाय पंडा चली है के साथ। हाथ धोक हाथ चाय पंडा चली है के साथ। कीन देबो पेप्सी आ फेंटा सुंदर की, तोरे संग इंस्टा पर रील बनेबो। चल चल गोरी राजनगर घूमेबो, राज पैलेस के तोरा सैर करबेबो। चल चल गोरी राजनगर घूमेबो, राज पैलेस के तोरा सैर करबेबो। राजनगर घूमेबो, राज पैलेस के तोरा सैर करबेबो। चले हमरा साथ देखेबो गे कोठी हाथ। चले हमरा साथ देखेबो गे कोठी हाथ। काली कामाख्या के दर्शन तू करी है, 9 लखा महल हम तोरा देखेबो। चल चल गोरी राजनगर घूमेबो, राज पैलेस के तोरा सैर करबेबो। चल चल गोरी राजनगर घूमेबो, राज पैलेस के तोरा सैर करबेबो। राजनगर घूमेबो, राज पैलेस के तोरा सैर करबेबो। तोरो मन लगतो ऋषभ गिफ्ट जखन तोरा देतो। तोरो मन लगतो ऋषभ गिफ्ट जखन तोरा देतो। नीचे छोटू के बात तू माने, राज के रानी हम तोरा बनेबो। चल चल गोरी राजनगर घूमेबो, राज पैलेस के तोरा सैर करबेबो। चल चल गोरी राजनगर घूमेबो, राज पैलेस के तोरा सैर करबेबो।